त संगवारी हो, हमन घटारानी ल घूम के आ गेन। अब जाने वाला हन हमन ह जतमई के रेस्टोरेंट अउ रिसोर्ट। तो चलो फिर। चलो फिर। मैं तो नी चढ़ पाही कहत रहे हों। ये देखो भाई, ये पानी खेले बर रिसावत हे। चल बेटा, चलो, चलो, चलो। तो चलो संगवारी हो, चलबो अब। अभी हमन जात रहेन जतमई, त ओती ना मोटी ला फोटो दिख गे, काबर कि बहुत झन मन ह फोटो टोरत रहिस हे, रस्ता रस्ता म रुके रहिस, त हमरो मन करत रहिस टोरे के, त भगवान हमू मन ला दे दिस फोटो। चलो अपन दिखात हंव। ए दे संगवारी हो, बहुत सारा फोटो दिखत हे एकर, लगभग एक साथ तो हो ही जाही। आज के सब्जी त निकल जाही। वहाँ दे डहार अउ दिखत हे, वहाँ दे। ए दे संगवारी हो, सादा सादा दिखत हे, ए दे। एमन फोटो हरे। चल मोटी, जल्दी जल्दी तोड़ते हैं, ठीक है, हमन एकर हावन। 1.5-2 घंटा बाद मोटी ह अभी निकलत हावे, ओतका कन फोटो लानत हे। देखाव मोटी, कत्ते कन होइस? काय फोटो कथे? छपेरा फोटो। छपेरा फोटो बढ़िया लागथे। मैं ह शायद नी खाए हों ये वाला, खाए हों फेर। सेम फोटो हे, बस ये है ना, पेड़ के नीचे मन में फूटे रहिथे। अउ वो ह भिंभोरा में फूटे रहिथे। तो चलो फिर चलथन। साल के हमर पहला फोटो हे वो। संगवारी हो, अभी हमन आ गए हन जतमई गढ़, अउ आके भी अंदर मंदिर के दर्शन करे नी जाबो त थोड़ा गलत हो जाही, इसे कि कहा है। चलो ऊपर से ही देख लेथन अउ जल्दी जाबो वहाँ। चलो देखो। पानी है, बेलपत्र जगह है। यहाँ अतकी दर्शन करथन अउ यहाँ भी वीडियो बनाए हन, तेला याद से देख लूहू, ठीक है संगवारी हो। तो अभी चलथन हमन। हमन पार्थ के नाम के एक ठो ये दे चावल में नाम लिखाए वाला बना हन, ये दे बहुत ही अच्छा दिखत हे। दोनों साइड नहीं लिखे? एक ही साइड लिखिस हे। हैं? बोले रहते तो लिख। त संगवारी हो, अभी हमन जात हन रिसोर्ट नेचर कैंप जतमई। पिछले टाइम आए रहेन त जाबो कहे रहेन, ते हिसाब से, ठीक है। यहाँ के वो कैसे हे नज़ारा, का का चीज़ मिलथे, देखथन अंदर जाके। वो गुस्सा हो जा रुक ना बेटा, गुस्सा काहे हो रहा है? अच्छा, पानी में नहीं रोकेन तेकरे तन। हाँ। अभी हमन घुस गए हन नेचर कैंप रिसोर्ट के अंदर। देख सकते हो, एकर वॉलीबॉल वगैरह भी खेल सकथन। अउ यार, एकर तो लाइट वाइट भी मस्त लगे हे। ये हरे टायर के झूलना बना दे। अउ एकर तो एक झन लइका झूलते हवे, लाइट भी लपलिप लपलिप करत हे। एकर अंग्रेजी में का लिखा है, छोड़ो यार, कुछ भी लिखा है। त संगवारी हो, हमन बढ़त जात हन धीरे धीरे आगे। अउ एकर ओकर सियान आगे उतर नोनी कहाथे। अउ ये हरे टपरी टाइप, टपरी नहीं भाई, कंडील कितना मस्त दिखत हे। लोगन मन कैंडल लाइट डिनर करथे, यहाँ तो कंडील लाइट डिनर करे लागही कस लागथे। मोला पता नहीं अभी हमन कहाँ जाथन, लेकिन लगथे हमन ला रसोई ले जात हे, भात वात रंधवाही कस लागथे। त खैर, मजाक के बात। त धीरे धीरे हमन जात हन। अउ ये वाला हरे किचन शेड रेस्टोरेंट। मैं सोचत रहेंव एकर जो गोल गोल बैठे के जगह बनाए ना खाना खाए के, वही में बैठ के खाना वाना खाथे का, अइसे कहिके। लेकिन यहू डहर बैठ के खाना खा सकथे। फिलहाल तो ये हरे रसोई, अउ हमन बैठे हन ये पार वाला में। ये हरे पनीर सब्जी और ये कढ़ी की दाल। संगवारी हो, अभी हमन खाना खा डरेन, अभी पियत हन चाय अउ कॉफ़ी, अउ एती बेटू खात हे नारियल। तो ये हरे मोर चाय अउ ये हरे कॉफ़ी। मैं खुद बनाऊँ। या संगवारी हो, एकर ले जो बड़े जनिक हनुमान जो मूर्ति बने हे ना, वो वाला मूर्ति वो दे दिखत हवे। अउ ये हरे नेचर कैंप रिसोर्ट जतमईगढ़ के। तो चलो अंदर के नज़ारा आप मन ल मैं दिखात हूँ। ये जो बने हे ना, बहुत ही ज़बरदस्त बने हे, लकड़ी अउ छपरी के। ये हरे पूरा बैठे के, आज ऑफ डे हे, ओकरे कारण ज़्यादा भीड़ नहीं है। सैटरडे अउ संडे के बहुत ज़्यादा भीड़ रथे। यहाँ बैठे के बाद बहुत ही ज़बरदस्त, मतलब एक नंबर लगथे, ठंडा ठंडा। देख तो मुनू, मुनू बेटा, ये देख। मुन्नू। जॉन नाम है। जॉन। जॉन। वो तो पकड़ा जाते। ये का बिल्ली है? ये चाइनीज बिल्ली है का? खिला दे। जा खिला दे। रुक ना, रुक ना। देख दादा, हाथी धर दी। छोटा सा खरगोश है दे बेटू, है ना? वो वाला का है? एमन सब ओकर घर हरे। वो बतख। ये हरे एकर घर। पकड़ ना बेटू। बिस्किट खाए मगन है तो। पकड़ो, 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 देख, छटपटात है। एक चिड़िया रानी। हंस, हंस। चिड़िया रानी। हंस है बेटू। अच्छा। क्लैप कर। ये हरे कैंप वाला ना। अच्छा। इसको पकड़ो, ये पकड़ो। एक सोफा है, ये हरे टॉयलेट है ना? हाँ, खोल ले। फुल लग्जरी टाइप के एकदम। कंडील में लाइट ल भर दे, एकदम मस्त लगत हे। रात में यहाँ जैसे आवत हो ना, तो बहुत ही प्यारा लगथे ये वाला जगह। ये देखो भाई, ये दे चीनी मुर्गी। अउ फिर हमन वही जगह म आ गेन, जहाँ हंस रहिस हे। अउ एती पूरा वो हावे, का बोलथे, रिसोर्ट, जैसे बहुत दूरिहा ले आत हो ना, तो वहाँ रुक सकत हो। ये अलग-अलग रेट है, यहाँ दो ठो है, यहाँ पाँच ठो है। ये वाला पक्की वाला है और ये वाला वो वाला है, पंडाल वाला, का बोलथे, कैंप वाला। ये हरे प्ले जोन, आप मन यहाँ गेम भी खेल सकत हो। क्रिकेट विकेट हर चीज के यहाँ। ई। कुछ नहीं हो रहा है। पूरा रेती भरा है। रेती भरा है भाई, मैं। अच्छा। लड़की ना भाई, बोला पूरा हाँ, कैरम बोर्ड। ठीक। अंदर का का चीज हे तेला तो देखे हन अउ आपो मन ला देखाए हन, त कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। त संगवारी हो, वहाँ के रेस्टोरेंट में वेज नॉन वेज दोनों प्रकार के खाना मिलथे। त आप मन ला जो पसंद होही वो वहाँ जाके खा सकथो। मोला तो नॉन वेज ज़्यादा पसंद है, बट ये नहीं खिलाइस हे, वेज ला खवा दिस। हाँ, अउ वहाँ रुके के रिसोर्ट के भी जबरदस्त व्यवस्था है। वहाँ दो ठो पक्की वाला है रुके के, जहाँ एक ठो बड़े वाला है, एक ठो छोटे वाला है। बड़े वाला में ना तीन ठो बेडशीट है और छोटे वाला में दो ठो बेडशीट है। त बड़े वाला के प्राइस लगभग 15,000 के करीब है और छोटे वाला के प्राइस 8, 8,500 के करीब है। और कैंप वाला चार पाँच ठो बने हे, पाँच ठो है। कैंप वाला मन के प्राइस है 4,500-5 हजार एक रात रुकबे त, है ना। त हमन तो नहीं रुक पाएन, काबर कि हमन ला कॉस्ट बहुत ज़्यादा लगिस हे। कम रहतिस त फिर रुक घला जा रहतेन। जगह तो बहुत ही अच्छा हावे, रात में रुके रहतेन त फिर अउ अनुभव आप मन ला बताए रहतेन, शेयर करे रहतेन। कभी मौका मिलिस त चल घला देबो, है ना? जाबो, चल देबो नहीं, जाबो। जब लल्ला ना ज्यादा नहीं, 3 साल, 4 साल के हो जाही। 4 साल पक्का। त ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में अतके अकन, मिलबो नवा वाला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए बाय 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 बाय। दया मया बनाए रखो।